सुमसी के बाबरकत जलाली कदूस नाम में आप तमाम देखने वाली बहनों को, भाइयों को, बुज़ुर्गों को आज एक बार फिर पास्टर आसिफ रज़ा की तरफ से मेरा मोहब्बत भरा सलाम पहुँचे और खुदान में आप सबकी सलामती हो। मेरे अज़ीज़ों, हम सीख रहे थे ख़तने की तालीम बाइबल मुक़द्दस में से। ख़तने के ऊपर 2 वीडियो अपलोड कर चुके हैं और आज उसका तीसरा हिस्सा आपकी खिदमत में बयान करने को हूँ। मेरे अज़ीज़ों, अक्सर कहा जाता है कि जब हम अहद जदीद को देखते हैं या नए अहद नामा के ऊपर हम गुफ्तगू करते हैं तो अक्सर बहुत सारे बहन भाई हमारे ये कहते हैं कि देखिए पौलुस रसूल ने ख़तने के ख़िलाफ़ तालीम दी है। पौलुस रसूल कहता है कि ख़तना ज़रूरी नहीं है। तो सबसे पहले तो हमें ख़तने की अक़साम को जानने की ज़रूरत है। हमें ख़तने के बारे में गहरे तौर पर जानने की ज़रूरत है कि आया ख़तने की अक़साम कितनी है। अगर ये मान लिया जाए कि पौलुस रसूल ने ख़तने के ख़िलाफ़ तालीम दी है तो क्या जनाब पौलुस रसूल, जी मेरे अज़ीज़ों, अगर ये मान लिया जाए कि पौलुस रसूल जो है वो शरीयत से फिर जाने की तालीम देता है या ख़तने के ख़िलाफ़ तालीम देता है तो फिर खुदा के कलाम में जो शख्स शरीयत से फिर जाने की तालीम देता है या ख़तने के ख़िलाफ़ तालीम देता है तो कलाम खुदा में उस शख्स की निशानदही ये है कि वो शख्स मुखालिफ मसीह है। इसका हवाला अहद अतीक में से दानियल की किताब उसका 7 बाब और उसकी आयत नंबर 25 का आप मुतालिया कर सकते हैं। लिखा है कि जो शरीयत को बदलने की कोशिश करेगा वो मुखालिफ मसीह है। जबकि जनाब पौलुस रसूल दानिशवंद और बहुत बड़ा लिखारी था और बशरा इंसान था। इमाल 20 बाब और उसकी आयत नंबर 21 से 26 का आप मुतालिया कर सकते हैं। तो क्या ऐसा मुमकिन है कि पौलुस रसूल यहोवा खुदा की शरीयत के खिलाफ हो? क्या ऐसा है कि बुजुर्ग पौलुस रसूल यहोवा खुदा की दी हुई शरीयत के खिलाफ हो? हरगिज नहीं। बुजुर्ग पौलुस रसूल यहोवा खुदा की दी हुई शरीयत के खिलाफ हरगिज नहीं है। पौलुस रसूल के बारे में बुजुर्ग पतरस रसूल कहता है कि हमारे भाई पौलुस ने ऐसी बातें लिखी हैं कि जिनका समझ में आना इतना आसान नहीं है। तो पौलुस रसूल की बातों पर तवज्जो करके गौर करके हमें समझने की ज़रूरत है। खुदा के कलाम में तज़ाद नहीं है। याद रखें कि कोई भी रसूल अगर वो यहोवा खुदा के हुक्म के ख़िलाफ़ जाएगा, खुदा के कलाम के ख़िलाफ़ जाएगा, तो वह रसूल जो है वो फिर खुदावंद यहोवा खुदा की शरीयत को बदलने की कोशिश करेगा, या वो यीशु का रसूल नहीं है बल्कि वो मुखालिफ मसीह है जो बदलने की कोशिश करेगा। तो पौलुस रसूल जो है वो तो कलाम खुदा के मुताबिक बात करता है और वो कलाम खुदा में से शरीयत के बारे में हमें दुरुस्त तरीके से समझाने की कोशिश करता है। ख़तने से फ़ायदा या नुकसान, अक्सर मसीहत के अंदर बहुत सारे भाई इस बात पर वो इत्तफाक नहीं करते। जब बात की जाए ख़तने के ऊपर तो वो बड़ी एक लंबी चौड़ी लिस्ट रख देते हैं और कहते हैं कि ये देखें मैं फ़लाँ जगह पर ये लिखा हुआ है। और बहुत सारे भाइयों का तो कहना ये भी है कि देखें जब हम बपतिस्मा लेते हैं तो हमारे पूरे बदन का ख़तना हो जाता है। जब उससे हवाला मांगा जाए तो खुदा के कलाम में से एक हवाला भी वो सामने नहीं रखते कि कहाँ लिखा है कि जब हम बपतिस्मा लेते हैं तो उस वक़्त हमारे पूरे बदन का खतना हो जाता है। खतना वो है जो दिल का है। तो कहाँ लिखा है?
تو میرے عزیز دوست، میری بہنوں، میرے بھائیوں، ہم خدا کے کلام کو رد نہیں کر سکتے، جو حقیقت ہے ہم اسے جٹلا نہیں سکتے، ہمیں بلکہ خدا کے کلام کے اوپر ہم نے عمل کرنا ہے۔ تو اکثر کچھ لوگ بچوں کا ختنہ نہیں کرواتے، نہ اپنا کرواتے ہیں، تو وہ طرح طرح کی وہ باتیں بناتے ہیں۔ اگر ہم ربائی شاول یعنی کہ پالوس رسول کے خطوط کا مطالعہ کریں تو پالوس رسول ربائی شاول کے خطوط میں تضاد نظر آتا ہے، لیکن بغیر مطالعہ سے معلوم ہوتا ہے کہ ایسا بالکل بھی نہیں ہے، بلکہ ربائی شاول کی تعلیمیات بالکل شریعت کے خلاف نہیں ہے۔ اگر بغور مطالعہ کریں، جو خادم، جو بھائی جو خدا کا کلام پڑھتے ہیں، اگر تو وہ خدا کا کلام پڑھتے ہیں، بغور پڑھتے ہیں، تو پھر تو وہ ہرگز نہیں کہیں گے کہ پالوس رسول کی جو تعلیم ہے وہ شریعت کے خلاف ہے، بلکہ پالوس رسول تو درستگی کے ساتھ وہ شریعت پر عمل کرتا تھا اور شریعت پر چلنے کی تعلیم دیتا تھا۔ اگر پالوس رسول ختنے سے منع کرتا ہے تو دوسری طرف خود تموتھیوس کا ختنہ کروا دیتا ہے۔ آمین۔ آخر کیوں؟ اگر پالوس رسول اپنے خطوط کے اندر اگر ختنے سے منع کر رہا ہے کہ ختنہ نہ کروایا جائے، تو دوسری طرف دیکھا جائے تو پالوس رسول خود اپنے شاگرد تموتھیوس کا ختنہ کروا رہا ہے۔ تو کیا یہ بات کچھ سمجھ میں آ رہی ہے؟ ایک طرف پالوس رسول منع کر رہا ہے اور دوسری طرف خود تموتھیوس کا ختنہ کروا رہا ہے۔ ایسا نہیں لگتا کہ جیسے پالوس رسول ہمارے ساتھ ڈبل پالیسی کھیل رہا ہے؟ کیا ایسا ہو سکتا ہے؟ نہیں، ہمارے سمجھنے میں مسٹیک ہے، بلکہ ایسا ہرگز نہیں ہو سکتا۔ اعمال کی کتاب اس کا 16 باب اور اس کی آیت نمبر 1 سے 4 کا آپ مطالعہ کر سکتے ہیں، جبکہ غلطیوں 5 باب آیت نمبر 2 سے 6 کا بھی آپ مطالعہ کر سکتے ہیں، میں وہ ختنے کے خلاف بات کرتے نظر آتے ہیں۔ اسی طرح رومیو 3 باب آیت نمبر 1 سے 3 میں پالوس رسول ختنے کے فائدے بتاتے ہیں۔ تو آخر ایسا کیا مسئلہ ہے جو پالوس رسول کے پالوس رسول کے جو بیان ہے اس کے خلاف ہمیں کوئی یہاں پر بات پالوس رسول جو بیان کر رہا ہے، ہمیں یہاں پر کوئی تضاد نظر آتا ہے؟ آپ کلام خدا کا مطالعہ کر کے دیکھ سکتے ہیں۔ پالوس رسول اپنے خطوط میں ختنے کے خلاف تعلیم نہیں دیتے ہیں، بلکہ ختنے کی غلط تفسیر کے خلاف تعلیم دیتا ہوا نظر آتا ہے۔ سو میرے عزیزو، خدا مجھے اور آپ سب کو اپنے کلام کے وسیلہ سے بہت زیادہ برکت دے۔ زندگی رہی تو پھر کبھی خدا کی زندہ آواز کو لے کر خدا کی مرضی کے مطابق آپ تمام تر بہن بھائیوں کی خدمت میں حاضر ہوں گے۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو کے اندر، تب تک کے لیے خدا حافظ۔